जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर ला देखबो विस्तार ले। बिलासपुर प्रवास म पहुंचे सीएम भूपेश बघेल ले तखतपुर विधायक अउ संसदीय सचिव रश्मि सिंह कार्यक्रम के मंच से ही चकरभाठा एयरपोर्ट के नाव बिलासपुर के रतनपुर स्थित मां महामाया या जेकर नाम म बिलासपुर शहर के नाम रखे गए बिलासा केवटिन के नाम म रखे के विशेष आग्रह प्रदेश के मुखिया ले करिस, जेन आग्रह ला तुरंत पूरा करत हुए सीएम भूपेश बघेल बिलासपुर स्थित चकरभाठा एयरपोर्ट ला बिलासा एयरपोर्ट के नाम म जाने जाए के घोषणा करिस। भैया से मैं एक ही निवेदन करना चाहूंगी कि अति शीघ्र बिलासपुर में जो हवाई अड्डे की शुरुआत होने वाली है, उसका नामकरण पूरे क्षेत्र के देवी आस्था के प्रतीक माँ महामाया के नाम पर या फिर बिलासा, जिनके नाम पर बिलासपुर शहर का नाम है, उसके लिए हम सब प्रयास करें। और भैया अगर प्रयास करेंगे, निश्चित तौर पे ये संभव होगा। भैया से यही मेरा निवेदन है। मैं बहुत बार बिलासपुर आए और बिलासा के नाम से यहाँ कार्यक्रम आयोजित किए जात रहिस हे। ये जेन एयरपोर्ट हे, तेन बिलासा बाई केवटिन के नाम से रखे जाही, काबर के नगरी ल बिलासा बाई बसा हे, ओकर नाम से ये एयरपोर्ट रखे।